देख यार दिन में घुमावत रहा तेरे भाई कोनो काम हमको तो बात करत नहीं के भाई हैं कितना यार घुमावत से कोनो काम चली का कर यार काम मिलते नहीं के एगो काम तो लौकता करे के बा काम ना कर हम काम खातिर कहते नहीं कहते काम ना कर ले उखी छिले के बा उखी छिले के काम अब बाहर के काम चलत नहीं के हां तो चलो उखी छिले नहीं यार तुम शिकायत नहीं को मैं आराम से की जनता है गांव में छोड़ चले जा घूमे जाते नहीं सो दिन बावले दिहाड़ी लगावे ले दे वो झाड़ के आराम से ए किनो जानत रहे चल बुझे कि के गोरला से घूमे खातिर कितना रुपए दियो सो 300 रुपए कम होला मांगे तो घूमने से बढ़िया नहीं बा घूमला से बढ़िया बा यार देखो झूठ मत बोलिए यार ना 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 एकदम कंफर्म बा झूठ मत बोलिए पक्का एकदम पक्का हम लगवा देते नहीं काम चल कोनो बात नहीं कोई ले काम चलेगा लजाइला से यार एक एक हसुआ बा कैसे छिले ले एगो सही यार यार चल ना यार इतनी तो मिल लेन खेतवा दुनिया हो के रखला सके केने केने से घूमत घूमत यहां से दियो सो ए दे दियो सब ले बथिरा रहला यार तो चले का टेंशन का तो वनी सोनी है मैं ये बात करना यार यहां बात करता नहीं कहां चलल बरलो सर से बात कइले भई रहे एक आदमी बाटे में हां भाई हमरा जाना के जरूरी रहलक तो दो आदमी हो गए नहीं सन दोनों जने कर बोलो हां ए बड़ा दिक्कत बा यार अकेले ही करत नहीं हसुआ के काम बा एगो हसुआ बाटे ठीक बा लो सुन परसन हां लो ठीक बा तब बोला केने ए बढ़िया सरियावे के बा हां ऊंग छिला गेल बाटे खाली सरिया के ध देवे के बा ठीक बा हो जाए टेंशन मत ली बाद में लदाई ठीक बा ठीक और बहुत काम लगी धरैली हरे भैयावा यार टेंशन मत ले यार बुझा तक की देखत रही चल कोनो बात सुन नहीं यार पिसाव लग गइल बहाना बाजी ना चली ठीक बा नो दिमाग गरम करते रही कस के लागल पिसाव रुक अभी यार पिसाव कस के लागल हम पिसाव क के देख हमर हाथ दुखाता अरे यार आ गई नहीं बस पिसाव क के आइए गई नहीं ठीक बा जल्दी हो साला कैसन दोस्त रहला कि साला पिसावो ना करे आवे देत रहला खटे कौन मोर लखरी सरवा छोड़ कौन मारता रे सरवा कौन रे छोड़ा जाए 10 साला बैठ के मुंह तो तनी नहीं खेलौ कत कौन रे सरवा लौकत नहीं खे बहन चोद लौकतो तक गाड़े फाड़ देती हम कौन है सुन ले हम हैं बहन पिचा सुलहे मन है ते हमरा गाछी को मत ई हमार घर हम इहवे रहे चल जो ना त एकरा नाम बड़ा बुरा होई बुझाल अच्छा ते बरहम पिचा सौस तोर घर ना हमार झाट हो देख मुटेम तो मुटेम ते ना मन बे ते मुतबे गाछ को हमरा घर पर मुतबे ते हां देख मुटेम रोके के बात तो रोक ले तो देख ले उठा के पटक दे दम बात तो उठा के पटक এই বারে তোকে খাবো অনেক দিন তাজা রক্ত খাইনি এদিকে আয় আয় বল सरवा प्लॉट देल पिया साला साचौ के भूत हकाई अरे बाप रे बाप साला साचौ में जा भूत बकाई यार बहन चोदवा चले जी पातर में बानी भाग भाग चुत चल कहां रह गई रे कितना देर पे साव करता यार कब से गइल बा यार अरे रे कहां रह रे इतना देर से अरे यार हो जी मुंह तो नहीं उठा के पटक देलक मारत रहल खटे कौन दू लौका थैले ना रहल कहां बा अरे हो जी ओपी परवा तो वहां ते कर ले अरे इतना तोर के बारे में मालूम नहीं के का अरे इतना तोर जवाब जान तोर मालूम नहीं के अभी ले अरे गांव भकलो बात तोरा पता नहीं के पता नहीं के हमरा अरे वहां बड़म 50 रहला बड़म 50 तोरा मालूम नहीं के ना बड़म 50 ना हमर बड़ी के झाट रहेला सुन तो होना गुड़ी रे होकरा के हुआ भाई जो थापड़े मरियो मरला मरियो नहीं ना वो करे ले जानते रे बड़ा खचर ह का खचर तो मालूम नहीं के चुपा हो कैसन चुपा हो तो बुझिए तो गुड़ी ले बड़े चल आज तोरा के रात के परेशान करी हमर झाट करी रात के परेशान ओकरे गैस तो नफरत ह हां त लार से ह तो हां तो ठीक बा बाबू रात के बुझिए हां तो चलो ठीक बा देखल जाओ
पार्टनर हैं ठीक बानू एकदम ठीक बा और यहाँ सुता तरह नु का यहाँ मत सुता काहे घर में सुता घर में काहे भुला गइलो का भुला गइनी नोटा गइले रे बारो तो गोरेल में त का झाट उखाड़ी रात बहुत परेशान करी हां लंड परेशान करी देखो हम यहाँ बाहर सुतो तनी सुना घर में सुता घर में रह दो ठीक बा ठीक बा। तो हम जाता नहीं अरे हम हेजी कैसे आ गनी है यार हम तो रनी हो जी सुतल साला छोरा साला सूते दो नहीं लगता रे तू साचो बोलत रहल खा हमार दोस्त साला हाल चुनौती पहाड़ धरत रहल सुते द सुते साला साले तू हमरा के बहुत परेशान कइलो तो सर हंसवा के नहीं बा सर तू बड़ा पिचास हुआ कुदारी से काट के सिरकट्टा बना दम सर और साले हंसुआ लगा ही बाबा हंसुआ साले बड़ के कहानी किते हमरा गाछ बाकी ते मन ले एक तो का साले बड़ा परेशान कइलो आवा ना साले तू बड़ा पिचास नहीं होबो साले अपनी कुदारी से काट के सिरकट्टा बना दे हम तारा के ओइसे कुदरिया लेके सुतल बनी आवाज साले साले कुदारी हाथी वाले के सोचो तू हमरा के जानते नहीं का हम सेक्सी है और हम पिचास हमारी इज्जत बचो रही तो सब बचो रही साला भाग